न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। राजिम म बीते रात फिंगेश्वर के घटारानी मार्ग म एक बड़का दुर्घटना ले बाचिन गजराज वाहन दल अउ हाथी मित्र। फिंगेश्वर वन परिक्षेत्र म तकरीबन महीना भर ले एक दंतैल हाथी दिन म जंगल म रहे के बाद शाम होत ही आसपास के ग्रामीण क्षेत्र म पहुंचे ले ग्रामीण मन म हे दहशत। दुर्ग जिला म शाहरुख खान के पठान मूवी के जम के करे जावत हे विरोध। बजरंगी मन किंग खान अउ दीपिका पादुकोण ल देश विरोधी बतात उनकर खिलाफ जम के लगाइन नारा। भिलाई 3 के मुक्ता टाकीज म चलत मूवी ल बंद करात जलाइन बैनर पोस्टर। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म बहू ल आत्महत्या बर मजबूर करइया रिटायर्ड डिप्टी कलेक्टर ससुर, बैंक मैनेजर पति, टीचर ननद समेत चार आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। पति अउ ससुराल वाला मन ले प्रताड़ित होके बहू ह फांसी लगा के करे रहिस आत्महत्या। धमतरी के कुरूद ब्लॉक के मरौद तीर हरा मिर्च लेके जगदलपुर ले रायपुर सब्जी मंडी जावत मेटाडोर सड़क म खड़े ट्रक ले टकराइस। मौका म ड्राइवर के होइस मौत। हादसा के बाद ट्रक के संग ड्राइवर होइस फरार। राहगीर मन पुलिस ल दिस सूचना। जगदलपुर म इंडिया गेट के तर्ज म अमर वाटिका के करे जात हे निर्माण। अमर वाटिका म करीब 60 फीट ऊंचा बनत हे शहीद स्मारक। काला ग्रेनाइट के दीवार म नक्सली मुठभेड़ म शहीद होए 1200 ले ज्यादा जवान के लिखे जावत हे नाव, साथ म बनाए जावत हे म्यूजियम। राजनांदगांव के छुईखदान थाना क्षेत्र म नाबालिग ले दुष्कर्म अउ जला के मारे के प्रयास के आरोप म तुलसीपुर के एएसआई नरेंद्र गाहिने ल अतिरिक्त जिला अउ सत्र न्यायालय खैरागढ़ के न्यायाधीश ह आजीवन कारावास के सुनाइस सजा। मनेंद्रगढ़ ले कांग्रेस विधायक डॉक्टर विनय जायसवाल के समर्थक मन कई जगह दीवार अउ पुल म विधायक जिंदाबाद समेत लिखवाए रहिन अन्य नारा, जेला लेके भाजपा ह जताए रहिस आपत्ति। शिकायत के बाद वॉल पेंटिंग मिटाए के करे गइस कार्रवाई। बिलासपुर देवरी खुर्द के झुग्गी झोपड़ी म रहइया हर मजदूर के घर म 6400 रुपया पानी के बिल थमाइस नगर निगम। आक्रोशित महिला मन विरोध प्रदर्शन करत कलेक्टर कार्यालय पहुंच के नगर निगम के अफसर के खिलाफ कलेक्टर सौरभ कुमार ले करिस शिकायत। रेलवे पुलिस ह बिलासपुर रेलवे स्टेशन म पुरी अजमेर एक्सप्रेस म गांजा तस्करी करइया दू युवक ल करिस गिरफ्तार। उंकर तीर ले 33 किलो गांजा के संग पिस्टल अउ दू कारतूस भी करिस बरामद। आरोपी मन के खिलाफ करे गइस कार्रवाई। बिलासपुर सीपत के वैदिक महाविद्यालय म मनाए गइस राष्ट्रीय मतदाता दिवस। छात्र मन लोकतंत्र के पर्व म चयन कर मतदान करे जाए के दिलाई गइस शपथ। चेयरमैन द्वारिकेश पांडे कहिस, मत के प्रभावित होए ले प्रजातंत्र के स्वरूप होथे खंडित। अभाव अउ प्रभाव ले मुक्त मतदान लोकतंत्र ल बनाथे मजबूत। संस्था सीईओ अभिनय शुक्ला कहिस, मतदान हम सब के नैतिक जिम्मेदारी अउ कर्तव्य। जागरूक मतदाता बन के अपन घर परिवार के सदस्य मन ल जागरूक करे बर करे गइस प्रेरित। विद्यार्थी मन ल मतदाता सूची म नाम जोड़वाए बर करे गइस आह्वान। मौका म सहायक प्राध्यापक हिमांशु गुप्ता सहित संस्था के सब्बो प्राध्यापक गण अउ विद्यार्थी मन रहिन मौजूद। धमतरी के नगरी म भाजपा युवा मोर्चा द्वारा साइकिल रैली निकाल के करे गइस प्रदर्शन। युवा मोर्चा के कार्यकर्ता मन ह प्रदेश के कांग्रेस सरकार के खिलाफ जम के करिन नाराबाजी। निखिल साहू ल प्रदेश भाजयुमो कार्यकारिणी म पुनः सदस्य अउ नरसिंह मरकाम ल विशेष आमंत्रित सदस्य बनाए जाए म भव्य स्वागत अउ करे गइस सम्मान। नगर के बजरंग चौक म भाजयुमो द्वारा मनाए गइस नेताजी सुभाष चंद्र बोस जी के जयंती। धमतरी के नगरी ब्लॉक ला मोतियाबिंद दृष्टिहीनता मुक्त विकासखंड करे गइस घोषित। एसडीएम गीता रायस्त अउ तहसीलदार केतन भोयर के हाथ ले प्रमाण पत्र स्वास्थ्य विभाग नगरी ला करे गइस प्रदान। बता दन, वर्तमान म नगरी ब्लॉक म समस्त ग्राम, सेक्शन, सेक्टर मन म दुनों आँखी के पके मोतियाबिंद के नइ मिलिस मरीज। सत्र 2022-23 म सीएनए पूरा ब्लॉक म कराए गए रहिस सर्वे। सर्वे के मुताबिक दुनों आँखी के पके मोतियाबिंद के नइ मिलिस मरीज। एक कति अस्पताल म रोगी मन ल जीवन रक्षक दवाई नइ मिल पाए, उहें दूसर कति लाखों रुपया ले ज्यादा के बेसकीमती दवाई ल एक्सपायरी बता के नियम के विरुद्ध तरीका ले फेंक दिए जाथे। अइसन ही मामला के चलत कोरिया जिला चिकित्सालय अउ स्वास्थ्य विभाग के कार्य प्रणाली ऊपर खड़ा होवत हे सवाल। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।